ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले प्रसारित मन की बात कार्यक्रम म देशवासी मन ले खेल ला प्रोत्साहन दे के आरो दीन। केंद्रीय खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह fit India mobile app launch करिन। ओमन लोगन मन ले रोजाना आधा घंटा फिटनेस ला दे के आह्वान करे हें। अउ छत्तीसगढ़ म अन्य पिछड़ा वर्ग, ओबीसी अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के गनती 1 सितंबर ले मोबाइल ऐप ले होही। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। सुनइया मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देशवासी मन ले खेल ला प्रोत्साहन दे के आरो दीन हे। आकाशवाणी ले प्रसारित मन की बात कार्यक्रम म ओमन किहिन कि हाले म होए ओलंपिक के माध्यम ले देश म खेल मन ला जउन गति मिले हे, ओला हर स्तर म आगू बढ़ाना जरूरी हे। गांव, शहर जगह मन म खेल के मैदान के जरूरत बर बोलत ओमन किहिन कि सबो झन के संघरा प्रयासे ले भारत ह खेल म नवा बुलंदी ला अमरही। आज हॉकी के जादूगर मेजर ध्यानचंद के जयंती ला सुरता करत श्री मोदी ह टोक्यो ओलंपिक म भारत के पुरुष अउ महिला हॉकी टीम मन के प्रदर्शन बारे म बतावत किहिन हे कि ए ह मेजर ध्यानचंद बर सच्चा श्रद्धांजलि हवय। प्रधानमंत्री ह किहिन कि जवान लइका मन के सोच ह बदलत हे अउ आज के युवा ह जुन्ना तौर तरीका ला छोड़ के कुछु नवा करना चाहत हे। अंतरिक्ष ला प्राइवेट क्षेत्र बर खोले के सरकार डहार ले हाले म उठाए कदम बारे म श्री मोदी ह किहिन कि कॉलेज अउ यूनिवर्सिटी के पढ़इया लइका अउ प्राइवेट क्षेत्र म काम करत जवान लइका मन ए सोझ आगू आवत हें। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह लोगन मन ले कोविड के बांचे खातिर टीका लगवाए के आग्रह करत दवाई भी कड़ाई भी ए मंत्र के सुरता देवाइन। केंद्रीय युवा कार्य अउ खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह फिट इंडिया अभियान के दूसरइया वर्षगांठ मनाए अउ आजादी के अमृत महोत्सव के हिस्सा के रूप म आज फिट इंडिया मोबाइल ऐप के शुभारंभ करिन। ए ऐप ह एंड्रॉइड अउ आईओएस प्लेटफार्म म दूनों जगह म मिलही। संगे एहा आम स्मार्टफोन म घलो काम करही। नई दिल्ली म एखर शुरुआत करत श्री ठाकुर ह लोगन मन ले फिटनेस बर रोजीना आधा घंटा दे के आग्रह करिन हे। केंद्रीय जनजातीय कार्य मंत्री अर्जुन मुंडा ह कोरोना संकट काल होए के बावजूद पाछू 2 बछर के दौरान लघु वनोपज के सकलई, वैल्यू एडिशन अउ रोजगार क्षेत्र म छत्तीसगढ़ सरकार डहार ले करे गे कामकाज ला सहराइन हे। केंद्रीय मंत्री श्री मुंडा ह काली मुख्यमंत्री भूपेश बघेल संग रईपुर म होए बइठका म छत्तीसगढ़ के वनवासी क्षेत्र मन म चलत कई ठिन योजना के समीक्षा करिन। केंद्रीय आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल आजादी के अमृत महोत्सव के शुरुआत करत आयुष मंत्रालय के कई ठिन कार्यक्रम अउ अभियान के घोषणा करिन। ए कार्यक्रम म किसान मन के फायदा, 75,000 हेक्टेयर भुइयां म औषधि पौधा के खेती अउ 31 अगस्त के वाई ब्रेक ऐप के लोकार्पण के संगे 1 सितंबर के ऑफिस जवइया मनखे मन बर 5 मिनट के योगाभ्यास शामिल हे। श्री सोनोवाल ह किहिन कि 30 अगस्त ले 5 सितंबर तक चलइया ए गतिविधि मन के जरिया ले देश के दूरिहा जगह के इलाका म पहुंच के समाज के सबो वर्ग ला शामिल करे जाही। आज राष्ट्रीय खेल दिवस हरय। एला जाने माने हॉकी खिलाड़ी मेजर ध्यानचंद के जयंती मौका म बछर के 29 अगस्त के दिन खेल दिवस के रूप म मनाए जाथे। केंद्र सरकार ह इही महीना म मेजर ध्यानचंद के सम्मान म उंखर नाम ले राष्ट्रीय खेल रत्न पुरस्कार के नामकरण करे हे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राष्ट्रीय खेल दिवस के मौका म प्रदेशवासी, खिलाड़ी अउ खेल प्रेमी मन ला बधाई अउ शुभकामना दीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। छत्तीसगढ़ म अन्य पिछड़ा वर्ग, ओबीसी अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के गनती मोबाइल ऐप ले होही। एखर सर्वे के काम पूरा प्रदेश म 1 सितंबर ले चालू हो जही। चिप्स डहार ले एखर बर सीजीक्यूडीसी नाव ले मोबाइल ऐप तैयार करे गे हे, जेला प्ले स्टोर ले डाउनलोड करे जा सकत हे। छत्तीसगढ़ क्वांटिफाइबल डाटा आयोग के सचिव बीसी साहू ह बतइन कि मोबाइल ऐप डाउनलोड करे बाद एमा आवेदक मन रजिस्ट्रेशन कर सकत हे। इहां ये बता दन कि राज्य शासन डहार ले राज्य के जनसंख्या म अन्य पिछड़ा वर्ग, ओबीसी अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के गनती बर ए आयोग के गठन करे गे हे। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्रालय ह अवइया महीना पूरा देश भर म पोषण माह मनाही। पोषण अभियान ह नान्हे लइका, बाढ़े नोनी, गर्भवती माईलोगिन अउ नान्हे लइका ल दूध पिवइया महतारी मन के स्वास्थ्य ल सुग्घर बनाए बर केंद्र सरकार के प्रमुख कार्यक्रम हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बछर 2018 म ए कार्यक्रम के शुरुआत करे रिहीन। ए बछर पोषण माह के दौरान आंगनबाड़ी केंद्र, स्कूल जगह, ग्राम पंचायत, ए सब जगह म सबो हितधारी डहार ले पोषण वाटिका बर पौधारोपण अभियान ऊपर ध्यान दे जाही। संगे 6 बछर ले कमती उमर के लइका मन के लंबाई अउ वजन नापे बर एक ठिन विशेष अभियान घलो चलाए जाही। इही बीच छत्तीसगढ़ म घलो कुपोषण अउ एनीमिया म कमी लाए बर 1 ले 30 सितंबर तक राष्ट्रीय पोषण माह के आयोजन करे गे हे। भगवान श्री कृष्ण के जन्म परब जन्माष्टमी ला काली धार्मिक श्रद्धा संग मनाए जाही। ए मौका म राजधानी रायपुर समेत प्रदेश के कृष्ण मंदिर मन म जन्मोत्सव मनाए बर तैयारी करे जात हे। श्री कृष्ण जन्माष्टमी के मौका म राज्यपाल अनुसुईया उइके, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह प्रदेशवासी मन ला शुभकामना दीन हे। राज्यपाल ह अपन संदेश म किहिन कि भगवान श्री कृष्ण ह भागवत गीता के माध्यम ले मनखे ला जिए बर सही रद्दा दिखाए हे, जउन ह युगो युगो ले रद्दा दिखइया पथ प्रदर्शक हवय। उहें, मुख्यमंत्री ह अपन संदेश म किहिन हे कि भगवान श्री कृष्ण के जीवन लीला अउ उंखर उपदेश ह हमन ला जिए के सुग्घर कला सिखाथे। उंखर दे सीख ह जीवन के हरेक मौका बर महत्तम राखथे अउ बने रद्दा दिखाथे। इही तरह विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह किहिन हे कि भगवान श्री कृष्ण ह जीवन ला उत्साह संग जिए अउ समाज कल्याण बर सीख देथे। इही बीच राज्य सरकार ह जन्माष्टमी परब के मौका म प्रदेश भर म शराब दुकान अउ मांसाहार दुकान मन ला काली 30 अगस्त के बंद राखे के निर्णय ले हे। रईपुर अउ बिलासपुर जिला म बीते 24 घंटा के दौरान होय दू ठिन रोड एक्सीडेंट म चार झिन मनखे के मउत होगे। मिले जानकारी मुताबिक, नवा रईपुर अटल नगर म एयरपोर्ट तीर बीते रतिहा एक ठिन तेज रफ्तार कार ह अंते-तंते होके डिवाइडर ले टकरा गे। ए एक्सीडेंट म दू झिन जवान लइका के मउकाच म मउत होगे। उहें, एक झिन आने मनखे गंभीर रूप ले घायल होगे हे। ओती, बिलासपुर रईपुर रद्दा म हिर्री तीर कार अउ फटफटी के बीच टक्कर होगे। ए घटना म कार चलइया अउ फटफटी म बइठे माईलोगिन के मउत होगे। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जगह म थोरकुन ले जादा बरसा हो सकत हे। संगे एक दू जगह म गरजई चमकई के संगे संग जोरदरहा पानी घलो गिर सकत हे। मौसम विभाग के मुताबिक, निम्न दाब के क्षेत्र उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी ले होवत आंध्र प्रदेश के ऊपर स्थित हे। संगे ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा घलो बने हवय। मानसून द्रोणिका गंगानगर ले पूर्व मध्य बंगाल के खाड़ी तक नाहकत हे, जेखर असर छत्तीसगढ़ म घलो दिखत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले प्रसारित मन की बात कार्यक्रम म देशवासी मन ले खेल ला प्रोत्साहन दे के आरो दीन। केंद्रीय खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह fit India mobile app launch करिन। ओमन लोगन मन ले रोजाना आधा घंटा फिटनेस ला दे के आह्वान करे हें। अउ छत्तीसगढ़ म अन्य पिछड़ा वर्ग, ओबीसी, अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के गनती 1 सितंबर ले मोबाइल ऐप ले होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।